जय झूलेलाल दोस्तों। लास्ट वीडियो में मां तव्हां सभिनीनि सां थधिड़ी जी कुझु रेसिपी शेयर कयूं हुयूं। कुझु रेसिपी अॼु असां सिखूं था। हिन मां जेका तव्हांजे घर में पसंदि हुजे भाॼियूं उहे तव्हां ठाहियो, जेका न वणेव उहे तव्हां स्किप करे था सघो। मुंहिंजे घर में इहे सभु ठहींदियूं आहिनि, मां तव्हां सां इहे सभु रेसिपी शेयर थी कयां। अॼु जे वीडियो में असां सिखंदासीं जीरे पिया आलू पूड़ी, बेसणी, मसाले वारी भिंडी। इन जे साथ ही मां तव्हांखे ॿुधाईंदमि मेथी और सूए वारा आलू कीअं ठाहियो और बसर साई मिर्च वारी कोकी कीअं ठाहियो। इहे सभु शयूं अॼु जे वीडियो में असां कवर कंदासीं। त हिते मां अधु किलो आलू खया आहिनि। आलू खे चङी तरीक़े सां धोई वरितो, उन खां पोइ हुनखे हीअं ट्रायंगल जे पीसेस में वढे वरितो आहे। एकदम नंढा गतरा न करणा आहिनि, थोड़ा मीडियम गतरा हिते करे वठिजो। हाणे मां कुकर खयो आहे। कुकर में हिकु नंढी कणछी भरे करे तेल जो विधो। तेल बढ़िया सां तपी वियो आहे। ते मां कुझु खड़ा मसाला थी विझां, जंहिंमें आहे अधु नंढो चम्मच हींग, 5-6 कड़ी पत्ता, अधु नंढो चम्मच जीरो, अधु नंढो चम्मच सौंफ, अधु नंढो चम्मच और 1/4 नंढो चम्मच मुंगड़ेलनि जो। मसाले खे बढ़िया सां टिरकाए वठिणो आहे। ॾिसो मसाले में बढ़िया गोल्डन कलर अची वियो आहे। त हिते मां 1 नंढो चम्मच कश्मीरी ॻाढ़ा मिर्च विधा। इन जे साथ ही 2 वॾा सन्ना सन्ना वढियल टमाटा और 2-3 सन्ना सन्ना वढियल सावा मिर्च भी विझी रखिया आहिनि। हाणे हिते असांखे सुका मसाला विझणा आहिनि। त हिते अधु नंढो चम्मच मां हैड जो विधो, 1 नंढो चम्मच तिखा वारा ॻाढ़ा मिर्च, 1 नंढो चम्मच धाणनि जो पाउडर और लूण पंहिंजे टेस्ट जे अकॉर्डिंग विझंदासीं। बढ़िया सां सभिनी शइ खे मिक्स कंदासीं और गैस जी बाहि खे घटि करे रखंदासीं ताकि टमाटा जेके आहिनि न इहे बढ़िया सां सिझी वञनि। अगरि आलूनि में टमाटा सिझदव न त आलू खाइण में टेस्टी न लॻंदव। 5 मिंट थी विया आहिनि। मसाले खे धीमी बाहि ते रखंदे हुए हाणे कड़छी सां मां टमाटे खे बढ़िया सां चिथे वरितो आहे, जंहिंसां कि टमाटे जा चंक्स खाइण महिल असांखे मुंहं में न ईंदा। हाणे हिन में मां विझां थी असांजा वढियल आलू। इलाही माण्हुनि खे इहो लॻंदो आहे कि जीरे पिया आलू ॿिए ॾींहं ते न हलंदा। अहिड़ो कुझु न थींदो आहे दोस्तो। असां पंहिंजे घर में 8-10 सालनि खां इहे आलू ठाहियूं था और कॾहिं बि अॼु ताईं इहे आलू ख़राब न थिया आहिनि। छोकी मुंहिंजे घर में न पूड़ियूं बिना जीरे पिया आलूनि जे न वणंदियूं आहिनि, त मूंखे इहे ज़रूरु ठाहिणा ई पवंदा आहिनि। ते मां हिकु तेज पत्तो विधो आहे। गैस जी बाहि तेज कई आहे और तेज बाहि ते हाणे आलू खे हीअं थोरो सो भुञां थी। भुञण सां छा थींदो, आलू में सुठो कलर ईंदो, आलू अच्छा न बीहंदव। 5 मिंट आलू खे मां चङी तरीक़े सां हीअं भुञी वरितो आहे। हाणे हिते मां पाणी थी विझां। त पाणी एतिरो विझणो आहे कि आलू हुन में बुॾी वञनि। हे ॾिसो, बसि एतिरो ई मां पाणी विधो कि आलू हिन में चङी तरीक़े सां बुॾी विया आहिनि। हाणे कुकर जो ढकु ॾींदमि और तेज बाहि ते हिनखे 2-3 सीटियूं लॻाईंदमि और 5 मिंट हिनखे घटि बाहि ते रखी रखंदमि, जंहिंसां कि आलू अंदरि ताईं सिझी वेंदा। जेसि ताईं असांजा आलू था सिझनि, हिते फटाफट सां असां भिंडियूं था ठाहे वठूं। त हिते पाव खनि मां भिंडियूं खयूं हुयूं। भिंडियुनि खे अधु घंटो पहिरां धोई करे रखी रखियो हुयो छाणीअ में, जंहिंसां कि हिन जो मथां जो पाणी सॼो सुकिजी वियो आहे। हाणे हिन जा 2 एजेस जीअं ट्रिम थी कया और भिंडियुनि में हीअं चीर थी लॻायां। चीर लॻाइण महिल भिंडियुनि खे खोले करे ज़रूरु चेक कजो कि अंदरि कीड़ा त कान्हनि, न त उन खे हटाए रखिजो। हाणे भिंडियुनि में भरण लाइ असांखे हिकिड़ो मसालो ठाहिणो आहे, जंहिंमें मां 2 वॾा चम्मच भरे करे धाणनि जो पाउडर खयो आहे, 1 नंढो चम्मच ॻाढ़ा मिर्च, अधु नंढो चम्मच हैड, लूण स्वाद जे अनुसार। इन जे साथ ही अधु नंढो चम्मच अम्बचूर जो पाउडर विझी रखंदमि। सभिनी शइ खे चङे तरीक़े सां मिक्स कंदमि। हिकु चुटकी इहो मसालो भिंडियुनि जे अंदरि असांखे भरणो आहे। वधीक मसालो न भरजो, न त जंहिं महिल ऑयल में भिंडियूं विझंदव न सॼो मसालो ॿाहिरि निकिरी ईंदव, तव्हांजो पैन बि कारो थी वेंदव और भिंडियूं बि मथां कारियूं थी वेंदव और खाइण में सुठियूं न लॻंदव। इन तरीक़े सां सॼी भिंडियुनि में मां मसालो भरे रखियो आहे। हिते कुकर में सीटी भरिजी वई आहे, त मां कुकर खे शिफ्ट थी करे रखां ॿिए बर्नर ते और हिन तरह फटाफट सां असां मसाले वारी भिंडियूं ठाहे था वठूं। त हिकिड़ो फ्लैट बॉटम वारो हैवी पैन खयो आहे। हिन में मां 4-5 वॾा चम्मच भरे करे तेल जो विधो आहे। तेल खे पहिरियों चङी तरीक़े सां तपाए वठिणो आहे। तव्हां इहे भिंडियूं तए ते बि ठाहे था सघो और या हीअं फ्लैट बॉटम वारे पैन में बि ठाहे था सघो। ॿिन्हिनि में सेम टेस्ट ईंदो अथव, कोई फ़र्क़ु न ईंदो आहे। तेल चङे तरीक़े सां तपी वियो आहे। हाणे मां हिन में मसाले वारी भिंडियूं विधियूं आहिनि। गैस जी बाहि खे अञा तेज रखियो आहे। 2-3 मिंट भिंडियुनि खे न तेज बाहि ते पचाइणो इलाही ज़रूरी हूंदो आहे, जंहिंसां कि हिन जे अंदरि जेकी लिव हूंदी आहे उहा ख़तमु थी सघे। जंहिं महिल लिव ख़तमु थी वेंदव हुन खां पोइ असां गैस जी बाहि खे घटि कंदासीं और ढकु ॾेई करे भिंडियुनि खे धीमी बाहि ते पचाईंदासीं, जेसि ताईं कि इहे अंदरि ताईं सिझी न वञनि। इलाही माण्हुनि खे इहा ई प्रॉब्लम हूंदी आहे, उन्हनि जी भिंडियूं चिपचिपी ठही वेंदियूं आहिनि। त उन जो कारण इहो ई आहे। हिकु त उहो भिंडीअ खे तुरंत धोई करे वढंदा हूंदा। अगरि तव्हां बि भिंडियुनि खे तुरंत धोई करे वढंदव त तव्हांजी भिंडियूं चिपचिपियूं ठहींदव।
ॿी ॻाल्हि, अगरि भिंडियुनि खे थधे तेल में विझंदव तॾहिं बि तव्हांजी भिंडियूं चिपचिपियूं ठहींदव। और टीं ॻाल्हि, अगरि भिंडियुनि खे ऑइल में विझदे सही तव्हां गैस जी बाहि घटि करे रखियव और हुनखे ढकु लॻाए रखियव तॾहिं बि तव्हांजी भिंडियूं लिव छॾंदव और खाइण में सुठी न लॻंदव। हे ॾिसो, हाणे असांजा आलू बढ़िया सां ॻड़ी विया आहिनि। हिन में 3-4 सीटियूं आयूं। 5 मिंट मां हिनखे धीमी बाहि ते बि रखियो हुयो। हाणे कुकर जो सॼो प्रेशर निकिरी वियो आहे। त इन तरीक़े सां मां कुझु आलूनि खे कड़छीअ सां मैश थी कयां, जंहिंसां की जेके जीरे पिया आलू आहिनि हिन जो रस घाटी थींदी और आलू खाइण में सुठा लॻंदा। सॼा आलू मैश न करणा आहिनि, कुझु आलू मैश करणा आहिनि। जेतिरी कंसिस्टेंसी जी घाटी तव्हांखे रस खपेव न, बसि ओतिरा आलू तव्हां मैश करे वठिजो। हे ॾिसो, हे आलू ॾाढा सुठा लॻंदा आहिनि पूड़ियुनि सां, छोकी ॿिए ॾींहुं रोटी रखण सां ईअं बि वणंदी कान्हे। त जेसिताईं असांखे हे थोरा सा आलेरा आलू न हूंदा आहिनि न, त असांखे रोटी न हलंदी आहे। त इन जे करे मुंहिंजे घर में त हे जीरे पिया आलू मस्तु अथव थधिड़ी में ठाहिण। बाक़ी तव्हांखे पसंदि अथव त तव्हां ठाहिजो, न त हिनखे स्किप करे था सघो। लेकिन हा, अगरि इहे तव्हांखे वहम थो थिएव न की तव्हांजा आलू ॿिए ॾींहुं ख़राबु थी वेंदव, खटा थी वेंदव, त न थींदव। हाणे हिते मां हिकु नंढो चम्मच भरे करे क्रश कयल कसूरी मेथी विधी आहे। वापसि सां कुकर खे गैस ते चाढ़ींदमि, हिनखे तेज बाहि ते 2-3 टक वॾियारंदमि, जंहिंसां की कसूरी मेथी जो फ्लेवर आलूनि में अची वेंदो। हुन खां पोइ गैस जी बाहि खे बंदि कंदमि और हिन में वढियल सावा धाणा विझी रखंदमि। भिंडियुनि खे 2-3 मिंट पहिरियों मां तेज बाहि ते पचाए वरितो हुयो। हाणे भिंडियुनि खे ढकु ॾेई करे धीमी बाहि ते 5 मिंट मां पचायो आहे। हाणे हिनखे हीअं खुरपी सां पलटां थी। वापसि सां भिंडियुनि खे ढकु ॾींदमि और वरी हिनखे धीमी बाहि ते 5 मिंट छॾे रखंदमि। हेॾे असांजा आलू बढ़िया सां टहिकजी विया आहिनि। त गैस जी बाहि मां बंदि कंदमि और हिन में वढियल सावा धाणा विझी रखंदमि। हाणे जेसिताईं इहे आलू पूरे तरीक़े सां थधा न थींदा न, तेसिताईं असां हिनखे स्टोर न कंदासीं। जंहिं महिल कंप्लीटली थधा थी वेंदा, हुन खां पोइ असां हिनखे खणी करे फ्रिज में रखी रखंदासीं और ॿिए ॾींहुं हे हली वेंदव, बिल्कुलु ख़राबु न थींदव, तव्हां टेंशन न वठो। हे ॾिसो, 5 मिंट ॿिन्हिनि तरफ़ ॾांहुं भिंडी खे मां धीमी बाहि ते पचायो आहे। हाणे भिंडियूं अंदरि ताईं सिझी वयूं आहिनि। त हाणे गैस जी बाहि मां तेज कई आहे और तेज बाहि ते हिन में हल्को गोल्डन कलर अचण ताईं हिनखे सेके वठंदमि, जंहिंसां की भिंडियूं बढ़िया सोक थी वेंदियूं और खाइण में सुठी लॻंदियूं। जॾहिं बि भिंडियुनि खे सोक कयो न, त खुरपियुनि सां हिनखे थोरो सो हीअं दॿायो ज़रूरु, जंहिंसां की भिंडी जे अंदरि जेको पाणी हूंदो आहे उहो निकिरंदो वेंदो और सॼो पाणी सुकी वेंदो, पोइ भिंडियूं खाइण में सुठी लॻंदव। हे ॾिसो, भिंडियुनि में बढ़िया कलर अची वियो आहे। बसि हाणे गैस जी बाहि मां बंदि करे रखंदमि और हाणे हिन में ढकु न लॻाईंदमि, न त भिंडी मॉइस्चर छॾंदव और उहा वरी चिपचिपी थी वेंदव। हिन में असां लॻाईंदासीं छाणी, जंहिंसां की हिनजी स्टीम निकिरंदी रहे और असांजी भिंडियूं चिपचिपी न थियनि। हे ॾिसो, हाणे फटाफट सां असां बेसणीअ जो अटो था लॻायूं। त हिते मां हिकु वॾो कोप भरे करे बेसण खयो आहे। हे नॉर्मल बेसण अथव, सनो थुल्हो जेको तव्हांखे हुजेव तव्हां खणी था सघो। हिन में हिकु नंढो सनो सनो वढियल बसर विझंदासीं, सनो सनो वढियल सावा मिर्च, सावा धाणा, थोरी सी कद्दूकस कयल अदरक, इहे सभु शयूं मां हिते विझी रखियूं आहिनि। हाणे स्वाद जे अनुसार लूणु विझंदमि, अधु नंढो चम्मच ॻाढ़ा मिर्च, 4-5 चमचा तेल जा विझंदासीं। ते मां रिफाइंड ऑइल विझां थी। पहिरियों हिनखे बढ़िया सां मिक्स कंदमि। हुन खां पोइ हथ में थोरो सो अटो खणी करे हिनखे हीअं ॿधी ॾिसंदासीं। अगरि लॾूअ वांगुरु ॿधिजी थो वञे न, त ॿियो तेल हिन में न पवंदो आहे। अगरि अटो बिखरे थो त हिन में 1-2 चमच तेल अञा असांखे विझणो पवंदो। इहो पहचान अथव कंहिंमें बि तव्हांखे मोइण ॾियणो हुजेव त। हे ॾिसो, अटो असांजो ॿधिजी थो वञे, हे हिकदमि बिखरियो कान, त बसि हिन में ॿियो ऑइल न पवंदो। हाणे पाणी जो छंडो हणी करे हिते असां हिन जो अटो लॻाईंदासीं। जीअं कोकियुनि जो अटो लॻाईंदा आहियूं न, बिल्कुलु उहो ई अटो असांखे हिते बेसणीअ जो बि लॻाइणो आहे। या तव्हां टिकियुनि जो अटो लॻाईंदा आहियो, जेके बेसण जी टिकियूं ठहींदियूं आहिनि, उहो ई अटो हिते लॻाइणो आहे। इलाही वधीक कड़क बि न लॻाइजो और सॉफ्ट बि न लॻाइजो, मीडियम अटो हिते तव्हांखे लॻाइणो अथव। वधीक कड़क अटो लॻाईंदव त बेसणी वेलण महिल टुटण लॻंदव, और अगरि वधीक सॉफ्ट लॻाईंदव त जंहिं महिल बेसणी खे पचाए वठंदव मथां त पची वेंदव, अंदरां इहा कची रहिजी वेंदव। हे ॾिसो, अटे जी कंसिस्टेंसी तव्हां ॾिसी था सघो। हाणे मां हिते 2 वॾियूं वॾियूं चाणियूं थी ठाहियां। एतिरे अटे मां 2 बेसणियूं असांजी ठही वेंदियूं। हाणे बिना सुके बेसण जे असांखे हिनखे वेलणो आहे। हल्के हथनि सां वेलजो, कॾहिं बि दॿाए करे बेसणीअ खे न वेलजो। और जंहिं महिल थोरी सी वॾी थी वञे न बेसणी, त चकले खे घुमाए करे वेलणो अथव, हिनखे खणणो कान अथव, छोकी बेसण अथव इहो चकले खे चिपकी पवंदो आहे।
और अगरि तव्हांजो चकले ते कॾहिं बेसणी चिपकी थी पएव त खुरपीअ सां हुनखे छॾाए वठिजो। पोइ गरम तए ते तव्हांखे हीअं बेसणीअ खे विझणो अथव और बेसणी थोरी थुल्ही ठहींदी अथव, हिनखे सन्हो न ठाहिजो। 1/4 इंच जी थिकनेस बेसणीअ जी बि रखिजो जीअं कोकीअ जी रखंदा आहियो। हाणे हिते मां थोरा सा टुक हया आहिनि खुरपीअ सां। अञा गैस जी बाहि मां तेज रखी आहे। ॿिन्हिनि तरफ़ ॾांहुं जंहिंमहिल बेसणी थोरी थोरी हीअं पची वञे, हिन खां पोइ हिन में असां ऑयल या घी जेको तव्हांखे वणे उहो लॻाईंदासीं। हुन खां पोइ गैस जी बाहि खे घटि करे रखंदासीं और घटि बाहि ते बेसणी खे ॿिन्हिनि तरफ़ ॾांहुं गोल्डन कलर अचण ताईं पचाईंदासीं। त अॼु मां हिते ऑयल थी लॻायां, तव्हां चाहियो त हिते देसी घी बि लॻाए था सघो। ॿिए तरफ़ ॾांहुं बि हल्की हीअ पची वई आहे, बसि हिन टाइम ते हिन में ऑयल लॻाईंदासीं और घटि बाहि ते हिनखे बढ़िया गोल्डन क्रिस्प थियण ताईं असांखे सेकणो आहे। हीअ बेसणी तव्हां थधिड़ीअ में ठाहियो या सफ़र में खणी वञो, या 2-3 ॾींहं ख़राब न थींदी अथव। हाणे गैस जी बाहि मां घटि करे रखी, 2-3 मिंट हिनखे धीमी बाहि ते पचायो आहे। हुन खां पोइ गैस जी बाहि खे मीडियम कयो आहे, मतिलबु न स्लो न फुल, मीडियम बाहि ते हाणे बेसणीअ खे पचायां थी। हे ॾिसो केतिरो सुठो गोल्डन कलर आयो आहे। ॿिन्हिनि तरफ़ ॾांहुं जंहिं महिल बेसणीअ में बढ़िया गोल्डन कलर अची वञे, हिनखे हीअं लाहे वठो और बार बार बेसणीअ खे न पलटाईंजो न त उहा भॼी पवंदव, छोकी हिन में चङे तरीक़े सां असां ऑयल विधो आहे। उन खां पोइ मथां बि ऑयल थो लॻे, अगरि हिनखे बार बार पलटंदा वेंदासीं त इहा भॼणी तय आहे। ॿी बेसणी बि मां इन तरीक़े सां पचाए वरिती आहे। जेसि ताईं असांजी ॿी बेसणी गैस ते पचिजे थी, तेसि ताईं असां फटाफट सां हिते पूड़ियुनि जो अटो था लॻायूं। त हिते 3 वॾा कोप भरे करे मां कणिक जो अटो खयो आहे। हिन में स्वाद जे अनुसार लूणु विधो, 1 नंढो चम्मच गरम मसाले जो पाउडर, 1 नंढो चम्मच क्रश कयल अजवाइन विधी आहे, थोरो सो ऑयल थी विझां, सिर्फ़ु 1 वॾो चम्मच, छोकी असांखे पूड़ियूं रखणियूं आहिनि न ॿिए ॾींहं लाइ, त हिन में ऑयल वधीक न पवंदो, छोकी असांखे पूड़ियूं खस्तियूं न खपनि, असांखे पूरी सॉफ्ट खपनि ताकी असां हिनखे ॿिए ॾींहुं खाई सघूं। हाणे पाणी विझी करे जीअं फुल्कनि जो अटो लॻंदो आहे, एकदमि ओतिरो ई सॉफ्ट अटो असांखे पूड़ियुनि जो लॻाइणो आहे। बिल्कुलु बि हिते कड़क अटे लॻाइण जी ग़लती न कजो। अगरि तव्हांजी बि पूड़ियूं थधिड़ीअ में सुकिजी वेंदियूं अथव ॿिए ॾींहुं, त तव्हां हिते अटो सुको लॻाईंदा हूंदव। इहा ई तव्हांजी प्रॉब्लम हूंदव, जंहिंसां की तव्हांजी पूड़ियूं सुठियूं न ठहींदी हूंदव। अगरि अटो तव्हां फुल्कनि वांगुरु लॻाईंदव एकदमि नरम मुलायम, त तव्हांजी पूड़ियूं बि ॿिए ॾींहुं एकदमि नरम मुलायम पई हूंदव। हाणे अटे खे ढकु ॾेई करे 10 मिंट छॾे रखंदासीं, जंहिंसां की अटो असांजो बढ़िया सां सॉफ्ट थी वञे। हाणे मथां थोरो सो ऑयल लॻायो और वरी मां अटे खे हिते थोरो सो कले थी वठां। हाणे नंढियूं नंढियूं असांखे हिते चाणियूं ठाहिणियूं आहिनि। हिन तरीक़े सां अगरि तव्हां पूड़ियुनि जो अटो लॻाईंदव न, त चाहे तव्हां हिनखे थधिड़ीअ में ठाहियो या सफ़र लाइ खणी वञो, तव्हांजी पूड़ियूं कॾहिं बि न सुकंदव। ऐं जेतिरी वॾियूं तव्हांखे पूड़ियूं ठाहिणियूं आहिनि, उन हिसाब सां तव्हांखे हिते चाणियूं ठाहिणियूं आहिनि। त मां कॾहिं बि पूड़ियूं ठाहींदी आहियां न, त हिकु साथ 5-6 पूड़ियूं वेले वठंदी आहियां, पोइ तरण लाइ बीहंदी आहियां, छोकी हिकु पूड़ी अगरि वेलंदासीं और तरंदासीं त असांजो इलाही टाइम वेस्ट थींदो। ऐं सुके अटे में हिन चाणीअ खे मां डस्ट कयो और हिते पूड़ी वेले थी वठां। पूड़ी कॾहिं बि एकदमि सनड़ी न वेलंदासीं, थोरी सी दुतनी पूड़ी वेलंदासीं, जंहिंसां की जेकी पूड़ी आहे उहा बढ़िया फूलदी बि और ॿिए ॾींहुं सुकदी बि न। थिकनेस तव्हां ॾिसी था सघो। इन तरीक़े सां मां हिते ॿियूं बि पहिरियों पूड़ियूं वेले रखंदमि। तेल मां कढ़ाई में गरम थियण लाइ चाढ़े रखियो आहे, जंहिंसां की छा थींदो, जेसि ताईं असांजी पूड़ियूं वेलदियूं ओॾो असांजो फटाफट सां तेल बि गरम थी वेंदो। चार पूड़ियूं मां वेले वरितियूं आहिनि। हाणे हिनखे तरण लाइ बीहूं था, लेकिन हुन खां पहिरियों असां हिते ॿी बि चाणियूं ठाहे था रखूं, ताकी जेसि ताईं पूड़ियूं तरबियूं, ॿी पूड़ियूं बि असां वेलण शुरू करे रखंदासीं। हाणे गरम गरम तेल में मां हिते पूड़ियुनि खे विधो आहे और हिन तरीक़े सां चटे सां हिनखे थोरो सो दॿायासीं थी, जंहिंसां की पूड़ी बढ़िया फूली वेंदी। और पूड़ियुनि खे कॾहिं बि घटि बाहि ते न तरिणो आहे, हिन तरीक़े सां तेज बाहि ते ई तरिणो आहे। तेल बि बढ़िया तपियल हुजे और पूड़ीअ खे कॾहिं बि ॿीहर उल्टाइणो कान्हे, मतिलबु जीअं हाणे फुली वई न, हाणे हिनखे न पलटंदासीं, बसि हेठों हीअं सिकजी वेंदी और तुरंत हिनखे ऑयल मां कढी वठंदासीं। और पूड़ियुनि खे वधीक काढ़ो बि न करिणो आहे, ईअं ई बढ़िया सुनहरो कलर अचे हिनखे लाहे वठो झटि सां, जंहिंसां की पूड़ी कॾहिं बि तव्हांजी सुकंदव न। त हे कुझु शयूं थियव थधिड़ीअ जे लाइ। हलो अञा अॻिते मां तव्हांखे ॿी रेसिपी ॾेखारियां थी, वीडियो अञा ख़तमु न थियो अथव। ॿी रेसिपी अथव साई मेथी और सूए वारा आलू। हिन जे साथ असां ठाहींदासीं बसर और धाणनि वारी कोकी। अगरि तव्हांजे घर में बेसणी पसंदि न कंदा अथव माण्हू, त तव्हां
कोकी बि ठाहे था सघो। हाणे हे शयूं कीअं ठहंदियूं, हलो त अॼु जे वीडियो में असां सिखूं था। त सूए मेथी वारा आलू ठाहिण लाइ मां हिते बेबी पोटैटोस जा यूज़ थी कयां। बेबी पोटैटोस को बढ़िया सां मां छिले वरितो आहे। हिते 20-25 मां नंढा वारा आलू खया, उनखे छिले करे धोई करे रखी रखियो आहे। 2 मुठी सूए जो साॻो खयो आहे, हिनखे चङी तरीक़े सां धोई करे सन्हो सन्हो वढे वरितो आहे। हिकु वॾी मुठी मतिलबु पाव खनि मां मेथी खई आहे, मेथी खे बि चङे तरीक़े सां धोई करे सन्हो वढे वरितो आहे। 4-5 टमाटा खया आहिनि, टमाटे खे बि मां हिकदमि सन्हो सन्हो वढे वठंदमि। ते मां कढ़ाई में ऑयल थी विझां, तक़रीबन हिकु नंढी कणची। हाणे हिन में क्रश कयल अदरक, थूम और साओ मिर्च विझंदमि। हिते हिकु गंढो मां थूम जो खयो हुयो, इन्हीअ जे साथ ई हिकु नंढो टुकड़ अदरक जो और 3-4 सावा मिर्च खया हुया। इनखे अदरक कुटण वारे में कुटे वरितो। हाणे ॾिसो हिते थूम बढ़िया सां गुलाबी थी वई आहे, त हिते सन्ना वढियल टमाटा और सन्ना वढियल सावा मिर्च मां विझी रखिया। इन्हीअ जे साथ हिते असांखे विझणो आहे सुको मसालो। त हिते स्वाद जे अनुसार लूणु विझंदासीं, हिकु नंढो चम्मच कश्मीरी ॻाढ़ा मिर्च, अधु नंढो चम्मच हैड जो, हिकु नंढो चम्मच धाणनि जो पाउडर। हाणे गैस जी बाहि खे घटि कंदासीं, मसाले खे बढ़िया सां मिक्स करे रखंदासीं और हिनखे ढकु ॾेई करे धीमी बाहि ते 5 मिंट छॾे रखंदासीं, जंहिंसां कि टमाटा बढ़िया सां सिझी वेंदा और असांजो मसालो बढ़िया सां ऑयल खे बि छॾे रखंदो। त मसाले खे मां ढकु ॾेई करे रखियो आहे, 5 मिंट थी विया आहिनि। हाणे असां हिनखे चेक था कयूं। हे ॾिसो मसाले बढ़िया सां तेल खे छॾे रखियो अथई और टमाटा बढ़िया सां असांजा सिझी विया आहिनि। त खुरपीअ सां हिनखे हीअं असांखे बढ़िया सां क्रश करे वठिणो आहे। हाणे हिन असां छिलियल वारा आलू विझी रखंदासीं, कि बढ़िया सां मिक्स करे वठंदासीं। और हाणे हिन में 2 साग विझंदासीं, सूए जो साग बि और मेथी बि। अगरि हिन सीज़न में तव्हांजे पास मेथी सूआ अवेलेबल हुजनव न, त हे आलू ज़रूरु ठाहिजो, ॾाढा टेस्टी ठहींदा अथव और ॿिए ॾींहुं रखण में सुका बि न लॻंदा अथव। इन्हीअ जे साथ हिते हिकु मुठी भरे करे मां साई थूम बि विधी आहे। साई थूम खे बि हिकदमि सन्हो सन्हो वढियो हुयो मां। सभिनि शइ खे बढ़िया सां मिक्स करे रखंदमि और आलूनि खे ढकु ॾेई करे धीमी बाहि ते 10 मिंट असांखे छॾिणो आहे, छोकी इहे सॼा आलू आहिनि न, हे पचण में थोरो सो टाइम खणंदव, लेकिन ठहींदव ॾाढा टेस्टी। जेसि ताईं असांजा आलू था सिझनि, फटाफट सां असां कोकी जो अटो था लॻाए वठूं। त हिते 2 कोप भरे करे कणिक जो माटो खयो आहे। हिन में स्वाद जे अनुसार लूणु थी विझां, हिकु वॾो चम्मच भरे करे गरम मसाले जो पाउडर, हिते तव्हां कारे मिर्चनि जो पाउडर बि विझी था सघो, बट मुंहिंजे घर में गरम मसाले जो पाउडर कोकीअ में पसंदि कंदा आहिनि, त मां हिन लाइ उहो ई विधो आहे। 5-7 चम्मच भरे करे हिते रिफाइंड ऑयल जो मां मोयन थी ॾियां। तव्हां हिते देसी घीअ जो बि मोयन था ॾेई सघो और तेल परफेक्ट आहे कि न, इहो चेक करण जो उहो ई तरीक़ो अथव। हथ में थोरो सो अटो खणिजो, ताकी ॿधी ॾिजो। अगरि लड्डूअ वांगुरु अटो ॿधिजी थो वञे त ॿियो ऑयल न विझिजो, और अगरि अटो बिखरे थो त हिते थोरो सो ऑयल ॿियो बि विझी रखिजो। हाणे हिते सन्ही सन्ही वढियल मां मेथी थी विधा, साथ ही में सन्ही सन्हा वढियल बसर, सन्हा सन्हा वढियल सावा धाणा, सन्हो सन्हो वढियल साओ मिर्च, इहो सभु विझी रखंदमि। और सभु शइ वधीक न विझणी आहे, हर हिकु शइ 4-5 चमचा ई विझणी आहे। सभिनि शइ खे बढ़िया सां मिक्स करे वठंदमि और हाणे हिते पाणीअ जो छंडो ॾेई करे कड़क अटो असां लॻाए वठंदासीं। कोकीअ जो अटो टाइट लॻंदो आहे, तॾहिं कोकी भुरकणी ठहींदी आहे। हे ॾिसो त अटो लॻिजी वियो आहे, हिनखे ढकु ॾेई करे साइड में रखी रखियो। आलूनि खे हिकु बार हलाए था वठूं, अञा असांजा आलू सिझिया कान्हनि। वापसि सां हिनखे ढकु ॾेई करे 10 मिंट धीमी बाहि ते छॾंदासीं, ताकी आलू अंदरि ताईं असांजा सिझी वञनि। अगरि हिन टाइम ते तव्हांखे लॻे कि पाणी ख़तमु थी वियो आहे और आलू न ॻड़िया आहिनि, त थोरो सो पाणी जो छंडो भाॼीअ में तव्हां हणी सघंदा आहियो। हे ॾिसो मां तव्हांखे चेक करे ॾेखारियां थी, आलू अंदरां अञा कचा आहिनि न, त इन लाइ हिनखे वरी ढकु ॾींदमि और 10 मिंट धीमी बाहि ते छॾे रखंदमि। 10 मिंट थी विया आहिनि। हाणे असांजा आलू बढ़िया सां ॻड़ी विया आहिनि, त गैस जी फ्लेम खे मां बंदि करे रखियो। हाणे हिते असां कोकीअ जी चाणियूं था ठाहियूं। हिते वॾी वॾी चाणी ठाहिणी आहे और बिना सुके अटे जो असांखे हिते नंढी पूड़ीअ वांगुरु पहिरियों कोकीअ खे वेले वठिणो आहे और गरमा गरम तए ते हिन कोकी खे ॿिन्हिनि तरफ़ ॾों कचो पको सेके करे लाहे वठिणो आहे। हुन खां पोइ वरी असां हिनखे थोरो सो वेलंदासीं। कॾहिं बि कोकी या बेसणी तव्हां ठाहियो त हिनखे सन्हो न ठाहिजो, 1/4 इंच जी थिकनेस हिननि जी रखिजो, तॾहिं हे खाइण में सुठी लॻंदी अथव। और गरम गरम तए ते हाणे मां हिते वेलियल वारी कोकी विधी, खुरपीअ सां थोरा सा हिन में टुक हणे वरिता
और गैस जी बाहि अञा मां तेज रखी आहे। तेज बाहि ते ॿिन्हिनि तरफ़ ॾांहुं हिनखे थोरो सो सेके वठिणो आहे। जंहिं महिल कोकी में हीअं हल्को सो सुनहरो कलर अचणु लॻे न, हुन टाइम ते हिन में घी लॻाईंदासीं और ॿिन्हिनि तरफ़ ॾांहुं हिनखे बढ़िया गोल्डन कलर अचण ताईं सेके वठंदासीं। घी लॻाइण खां पोइ कोकीअ खे धीमी बाहि ते सेकिणो आहे ताकी कोकी अंदरि ताईं पची सघे। ईअं न की सिर्फ़ु मथां असांखे हिनखे पचाइणो आहे। और हे ॾिसो जंहिं महिल कोकी पची वेंदव न और अंदरि ताईं पची वेंदव त जेको घी आहे उहो सॼो सुकिजी वेंदो आहे। इन्हीअ तरीक़े सां ई मां तव्हांखे ॿी कोकी वेले थी ॾेखारियां। ॿी मां चाणी खई, हुनखे पूरी जेतिरो वेलियो, कचो पको सेके वरितो, वरी कोकी खे क्वाटर इंच जी थिकनेस सां वेले वरितो आहे, तेज बाहि ते विधो। हाणे हे ॾिसो हल्को सो कलर अची वियो आहे, त हिन टाइम ते हिन में घी लॻाईंदमि और गैस जी बाहि खे घटि करे रखंदमि, हिकदमि घटि बाहि ते। हाणे कोकीअ खे असां पचाईंदासीं जेसि ताईं की हिन में बढ़िया सुनहरो कलर न अची वञे। त हे तयारु थी वियो असांजी बसर धाणे और साई मिर्च वारी कोकी। त तव्हां चाहियो त इहा ठाहियो या बेसणी ठाहियो, इहा तव्हांजे मथां आहे। त हलो मिलूं था कल्ह ॿी थधिड़ीअ जी रेसिपी सां। तेसि ताईं जय झूलेलाल।